उप मुख्यमंत्री अरुण साव ह स्कूल के लइका मन के नेवता भोजन म करिन हाबे भोजन, अउ किहिन हाबे कि एकर ले समुदाय के लइका मन के मजबूत होही संबंध। उप मुख्यमंत्री अरुण साव, स्वास्थ्य मंत्री और गौरेला पेंड्रा मरवाही जिला के प्रभारी मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह पेंड्रा में स्कूली बच्चा मन संग नेवता भोज म शामिल होइन। ए मौका म दोनों मंत्री मन प्यार से बच्चा मन के संग म बैठ के भोजन करिन और जमीन म बैठ के उनके संग खाना घलो खाइन। बता दन कि प्रधानमंत्री पोषण शक्ति योजना के तहत ये नेवता भोजन योजना शुरू करे गे हे, जेकर उद्देश्य ये हे कि बच्चा मन में समुदाय के प्रति एक लगाव के भावना विकसित करे जाए। ये मौका म क्षेत्रीय विधायक धरमलाल कौशिक, प्रणव कुमार मरपच्ची, किरण सिंह देव ह बच्चा मन ला खीर पूड़ी, पुलाव, पापड़, सलाद, चटनी और केला परोस के खवाइन और बच्चा मन ला किहिन कि ओमन ला समुदाय के बीच में बैठ के खाए के आदत डालना चाहिए, जेकर से आपस में प्रेम प्यार बढ़थे। ये मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह लइका मन संग गोठ बात घलो करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।